अॼु ईद जो ॾींहुं आहे ऐं ईद ख़ुशियुनि जो ॾींहुं आहे। उन ख़ुशियुनि जे ॾींहं ते सभिनी पिरी प्यारनि खे दोस्तनि खे ईद जूं मुबारकूं। ऐं सभिनी जे लाइ ही पैगाम आहे, अचो त इन ते अमल करियो। रंज रुसामा सभु विसारियूं, रंज रुसामा सभु विसारियूं, टहक ॾियूं ऐं खिलूं ॻाल्हायूं। सालनि जूं के सिकूं लाहियूं, अचु त ईद जो भाकुर पायूं, अचु त ईद जो भाकुर पायूं। ईद अचण जी आस हुई दिल में, तोसां मिलण जी प्यास हुई दिल में। ईद अचण जी आस हुई दिल में, तोसां मिलण जी प्यास हुई दिल में। सीनो सीने साण मिलायूं, अचु त ईद जो भाकुर पायूं, अचु त ईद जो भाकुर पायूं। कोहन जो सफ़र करे आयो हां, कोहन जो सफ़र करे आयो हां, शहर बि तो लाइ छॾे आयो हां। सालनि खां पोइ मस मिलिया हूं, अचु त ईद जो भाकुर पायूं, अचु त ईद जो भाकुर पायूं। तूं बि साम्हूं मूं ॾे ॾिसीं थो, तूं बि साम्हूं मूं ॾे ॾिसीं थो, मां बि बीठो तोखे तकियां थो। छा लाइ हिक ॿिए खे तड़पायूं, अचु त ईद जो भाकुर पायूं, अचु त ईद जो भाकुर पायूं। सो अॼु हिकु ॾींहं ते जेके बि परे परे खां पंजनि ॻोठनि में विया आहियो, या जिन जिते बि ईद कई आहे ऐं साम्हूं दोस्त बीठल अथव, त उन्हनि दोस्तनि सां भाकुर पाए मिली वठो ऐं दिलि मां उहे रंजशूं कढी छॾियो। ईद ख़ुशियुनि जो ॾींहुं आहे ऐं ईद मिलाप जो, खिलण जो, मिलण जो, मुर्कुनि जो, टहकनि जो ॾींहुं आहे। अचो त उन ॾींहं खे सुहिणे नमूने सां मल्हायूं। अॼु केतिरा ई असांजा दोस्त मुख़्तलिफ़ शहरनि मां पंजनि ॻोठनि ॾे रवाना थिया हूंदा ऐं अॼोके ॾींहं ते उहे पंजनि अबनि ॾाॾनि जे क़ब्रिस्तान ते बि विया हूंदा, उन्हनि लाइ बि दुआऊं कयूं हूंदियूं। असां ईदुनि ते उन्हनि जे क़ब्रुनि ते बि ईंदा आहियूं, असां सभिनी खे यादि कंदा आहियूं। अॼोके ॾींहं ते ही बि मूंखे शेर यादि अचे थो त वरी मोटी आई आहे माणनि जी मौसम, खिलण जी मौसम, खिलाइण जी मौसम, हथड़नि ते मेहंदी हणाइण जी मौसम, पिरी प्यार वारनि सां भाकुर पाइण जी मौसम। सो हीअ मौसम अॼु ख़ुशियुनि जी मौसम आहे ऐं सभु हिक ॿिए सां मिलो ऐं हिक ॿिए सां प्यार।